ए जी तू तनी घरे जाके मम्मी पापा के ले आवो तो। कौची होले? कौची होलाई? छोटकी है जे चल गेली है नहीं हर 2 महीना गेला होले है। तू तो जानी था हूँ आ न रही है वहां से कही थे ना कि बुढ़वा बुढ़िया के हम जिम्मेवारी ले ही आई खाए पिए लगी देवे लगी। बताहू तो हम छोड़ ले ली लगी ना कि ओकर लइका पोसाई थे तो वो सगरो फोन कर करके कही थे कि हम ना रखबई हम ना आबे जा ले आबू खा। बतिया तू पहले काहे ना बतेला? अरे हम छोड़ ले हली कि ओकर लइका पोसाई थे भाई रह दे काजे नहीं आती तो कहते कि ले भाग लगे जेबू ने ना छोड़ ले हली हम जानी थली कि इतना उलीला करते। जा तू ले आबा शनिचर एतवार के जा औंखा लेके आबा। हमरा तो ही ना समझ आ कि तोहनी इतना बात दबा के रख ले कैसे रहा? अरे हर बात तोहनी के बताबो ना तो कहबा ना कि तोहनी दिन रात लड़ते रहे यही चलते ना बतावल जाए तो। लड़ते रही या सड़ते रही जे 2 महीना से वो कैसे खाई तो थी जो समझ में तो नहीं आबित हो। अब समझ में आली ना वो इतना रंग के बात बोल रही है था। समझे में ना आवे तोहनी के तो कोई फर्ज बनबे ना करो। अरे ई ना तू हमें बार बार बात कही थी कि ओकरे फायदा लगी छोड़ल हले लेकिन ओकरा फायदा ना समझ में आवी था। ओकरा लगी थी कि ना वो जान के छोड़ ले बुढ़वा बुढ़िया के यहाँ सेवा हमरा से करवावे लगी। ये उम्र में साथे रहे के चाहिए तो बताऊ तो अकेले जाके का करी थी वहाँ नैहर में कतो अब कि हम ना जब तक यहाँ रहता थी तब तक तुम ना ये ससुराल में रहे लगी। मर्दानो कहते थी हाँ जा दही एगो के मतलबे ना तो एगो के कहला मतलब रहती जे कह रही है तो तोरा हो ना मतलब कि तोरो ना हो मतलब? हमरा बड़ी मतलब है। हाँ तो जाके लाब। ठीक है जाइए पहले बता तला माधे जाई थी। हाँ तो जा उनका लेके आब आज जा चाहे कल जा। तो हनी इतना बात दबेले रहा ना मेहरारू जात पर सही में अपन फायदा के चलते तोरा दिक्कत ना हो तो? हमरा कोई दिक्कत ना है उनका आवे से हमरा अच्छा है तू ऑफिस चल जा लड़का ना स्कूल चल जा है हमरा दिन भर मन न लगे कम से कम ओखनी दोनों रह तब बात विचार अपन में करम तो मन लगत ना। तोरा दिक्कत होबो कर तो तैयो हम लाके रखो। हाँ लाके रख हमरा कोई दिक्कत ना है ओखनी से। ठीक है ओकरा समझ में ना आवी थे ओकरे लगी छोड़ल गेलै हन लेकिन ओकरा लगी थे कि अपने शहर में बैठल है बुढ़वा बुढ़िया के हमरा ला छोड़ ले है तू लेके आऊँ अब अबरी एगो चीज ओकरा देखिए कितनो रट के मार जेती ना आ सगरो फोन करके कह देते कि जे बुढ़वा बुढ़िया के लेके चल गेला के है तैयो हम ना जाए देबे यही रखबे। हम छोड़ ले कि अरे चले ओकरो लइका पोसा जेते ए खानियो दोनों के शहर में भाई ना मन लगे दे हाथ में आदमी सब दिन रहल थी मन लगते लेकिन वो समझित कहाँ है? कम पढ़ल लिखल यही चलते मना करे लुहड़ी बियाह करेला लेकिन समझ में नहीं ले पापे करल थी। अब पापा करल थी तो बियाह हो गई खत्म हो गई लेकिन जा तू लेके आब।